हमनी के कहत चल के बा चली गावत बजाओ समय में अगर हमनी से कोनो त्रुटि भइल होके तरुरा सब क्षमा के दान दे काहे कि अभी गावत बजाओ सिखत बानी से हमनी के हां जी ए गाना बजाना के पढ़ाई लिखाई के कोनो अंत ना होला जबले है शरीर में प्राण रही तबले सीखही के बा ना जी आ जौन पुरान रहता उहे हिट हो जाता हाँ आज लेके हो पूर्ण ना भई जाई ना आज से कोई साल पुराना बात हो जौन बड़ा नया हो गइल बा हिट हो गइल बा कि बिंदिया बोले क्या बोले गजरा बोले क्या बोले साथ सजन का छूटे ना यह बतिया नया हो गइल बा सूत गइलू जागल बाड़ू सूत गइलू उठ गइलू जाग गइलू कि तहरा बिना नींद आवे ना लेकिन ए महाराज परिश्रम अगर दिल से करे तो फल के प्राप्ति हो कहीं के बाद भाई 2017 से वीडियो बनावत रहे जेकर गानवा हिट भइल भाई आ ये गानवा के केहू चोरा के गा देल बा वो बड़ी भले आदमी बा जे चोरा के गौले बा आ बड़ा निमन बात लोग यूट्यूब पर फेसबुक पर आके कहले बा वो कलाकार के छोड़ी उ बड़ लोग बा बड़ लोग के बड़ काम होला बड़ विवेक होला बड़ बात होला ना जी हां जी हमनी के तो छोट बानी सो देह देखते बानी वजन देखते बानी सब चीज में हम छोटे बानी हाँ तो बड़ लोग के बारे में का कहे के बा ना जी अंत में कहत चल के बा ई बात जरूर छोड़ दी है राजा भाई हाँ कहे के बा का चलते में कि नाम तुम्हारा पालन हारा कब तेरा दर्शन होगा जिसकी रचना इतनी सुंदर वो कितना सुंदर होगा तुम्हारा पालन हारा कब तेरा दर्शन होगा जिसकी रचना इतनी सुंदर होगा प्रेम से हरि के नाम जप लो बिगड़ल बन जाई काम आव भजल तू हुए भैया बन जाई सब काम आव भजल तू भैया हाँ प्रेम से हरि के नाम जपल बिगड़ल बन जाई काम अब ये भैया तू भजल जाई सब काम बोलो श्री राम जय राम जय जय राम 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 आहा नाम तुम्हारा पालन हारा कब तेरा दर्शन होगा जिसकी रचना इतनी सुंदर वो कितना सुंदर होगा जिसकी रचना इतनी आहा जिसकी रचना इतनी सुंदर कितना सुंदर होगा सुंदर कितना सुंदर होगा प्रेम से बोल दी शिव शंकर भगवान की जय।